हाँ? डिजास्टर है। क्यों? मजा नहीं आया। कइसे बताबे, कौन से हरे पावर में? मोर पावर। अच्छा लगिस, ये छत्तीसगढ़ आदिवासी वाले के हरे, ये पिक्चर बहुत अच्छा लगिस। आदिवासी भाई इतना आगे बढ़ गए, बहुत। काय करत रहे, 4 बजे आके यहाँ सूत गए रहे हो का के? अरे सोए नहीं रहे, पेड़ में बैठे रहे यार। मैं आमा ला खाहूँ ते कांदा ला धर। बहुत बढ़िया है भाई, एकदम गजब है, मस्त है। मजा आ गया। हमन चाहते हैं भाई, कितना में संगवारी मन आए ना, वो उतने सब्सक्राइब करें, मूवी ला ऐसे बढ़ाए, ऐसे बढ़ाए, ऐसे बढ़ाए, हमन ला एकदम अच्छा लगेगा भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ? डिजास्टर है। क्यों? मजा नहीं आया। काहे? क्योंकि छइयां भुइयां 2 बहुत अच्छा है। अच्छा, चलो ठीक है। तो नमस्कार, जय हिंद, जय जोहार। फुटेज वाला के एक और नया फुटेज में आप सबके स्वागत है। तो आज है हंडा फिल्म के तीसरा दिन, संडे के दिन है, अच्छा मौसम है, मस्त, सब पिक्चर देखे बर आए हैं। अभी हमन पहुंच चुके हैं चंद्रा टॉकीज, तो देखथन यहाँ से निकलत हे भाई मन, ओकर मन से पूछथन कि ओला पिक्चर कैसे लगिस हे। कैसे लगिस भाई? यार, हंडा एक नंबर है। हंडा अच्छा लग गया? एकदम जोरदार है। अरे तो रुकना थोड़ा सा। कैसे भी आपको अच्छा लगा, अच्छा लगा। अच्छा लगा। कैसा है स्टोरी वगैरह? स्टोरी एक हंडे के पीछे का है, हाँ। लेकिन ज्यादातर इसमें आखिरी आखिरी में जंगल में घुमा दिए पूरा। अच्छा, जंगल में ज्यादा घुमा दिए। ज्यादा घुमा दिए, थोड़ा इसको और इसमें कुछ लाना था। और कॉमेडी वगैरह? कॉमेडी वगैरह एक नंबर लगा। अमलेश नागेश जैसे अमलेश नागेश, भैरा काका का हाँ, कैरेक्टर मस्त, एक नंबर। मस्त है। मस्त लगा। चलो ठीक है, कितना स्टार देंगे 5 में? इसको 4 स्टार दूंगा। 5 में 4। चलो ठीक है, कैसे लगिस आप ला? अच्छा लगा। कैसा लगा? अच्छा था। बस अच्छा, और कुछ नहीं बोलना है? नहीं, बहुत बढ़िया था। बहुत बढ़िया। कैसा लगा भैया आपको? ठीक है, एवरेज है। ओरिजिनल है। और कैसा लगा आपको? बहुत अच्छी थी। अच्छी मूवी थी। हाँ। स्टोरी वगैरह? स्टोरी भी अच्छी। कॉमेडी? कॉमेडी भी थी। इससे पहले और देखते थे छत्तीसगढ़ी? हाँ, छइयां भुइयां आए थे। छइयां भुइयां देखे थे। तो 5 में से कितना स्टार देंगे? 5 ऑफ 5। 5 ऑफ 5। चलो ठीक है। कैसे लगा भैया पिक्चर? बढ़िया लगा। हाँ। तो भैरा काका का कैरेक्टर जो पहले हम लोग वीडियो में देखते थे वैसे ही है कि थोड़ा अलग है? अच्छा है। अच्छा है। मस्त कॉमेडी है। हाँ। अच्छा है, बहुत कैसे लगे? बढ़िया है भैरा काका का कॉमेडी, अच्छा लगा सबको। और गाना वगैरह? गाना भी ठीक था, सब अच्छा था। सो कॉमेडी अच्छा है। गाना सुना दो। गाना तो आता नहीं भैया। तो कोई डायलॉग? भैरा काका वही है, नहीं, बेंदरा चाब दिस। बेंदरा चाब दिस। बहुत फेमस है डायलॉग। हाँ, हाँ। ऐसे ही बने बने पिक्चर लाते रहे छत्तीसगढ़ में, चंद्रा मरिया में लगते रहे। चलो ठीक है। तो कैसा लगा आप लोगों को? अच्छा लगा। कौन सा कैरेक्टर अच्छा है मूवी में? भैरा काका। भैरा काका। और अमृता कुशवाहा के काकर साथ है, ओकर जोड़ी है? अच्छा लगा। वो भी अच्छा लगा। ओकर जोड़ी काकर साथ है? जोड़ी ओकर साथ है। काकर साथ है? वो पिक्चर देख के आगे वाले भी नहीं मालूम जोड़ी काकर साथ है। हाँ, का हो गया भाई? मैं आमा ला खाहूँ ते कांदा ला धर दे, अउ ते मरबे रे, ते अरे हंडा पिक्चर। हाँ, हाँ, ये का रे, मैं आमा ला खाहूँ ते कांदा ला धर दे। भाई, अमलेश नागेश के एक डायलॉग बनिस, हाँ। जेमा मैं आमा ला खाहूँ ते कांदा ला धरबे करके। तो कौन धरिस कांदा? नहीं, कांदा ला सबो झन धरिस, अउ बाद में हंडा ला। देखैया मन धरिस कि बनैया मन? नहीं, बनैया मन नहीं धरिस, ओला अमलेश नागेश काका धरिस। कैसे लगी दाई? अच्छा लगी बेटा। मस्त, मजा आ गया। हाँ, मजा आ गया, मजा आ गया। कॉमेडी भरपूर है। अच्छा लगी। तो भैरा काका के रोल अच्छा लगिस, तो मैं ओकर एक आध डायलॉग बता देना। छत्तीसगढ़िया एक पिक्चर अच्छा लगी, एक आध डायलॉग ला सुना ना। बने लगी दादा, बढ़िया लगी। मोला अच्छा, गाँव ला मैं खुश हो गया, मैं देखे था। अउ पहली नहीं देखे रहे इसका वीडियो? हाँ, देखे रहे पहली। नागेश के? हाँ, हाँ, पहली बार देखे? पहली बार अउ देखे। फूफू हा? फूफू मन देख रहे। ओ फूफू वाला नहीं कहा थे, मैं कह रहा हूँ फूफू है ना, अनिल सिन्हा, अनिल सिन्हा। हाँ, हाँ, अच्छा लगी, बने लगी, बने देखे हैं। बढ़िया। हाँ, छत्तीसगढ़िया पिक्चर मोरे लिए अच्छा है। चल दाई, बहुत अच्छा है, बोला अच्छा लगिस हे। अउ आप ला कैसे लगी? बहुत अच्छा लगिस हे हमन ला भी। 5 में कितना स्टार देना चाहोगे? हैं? 5 में 5। पूरा 5 में 5। पूरा 5 में 5। कहीं कोई कमी नहीं। फैमिली आराम से देखे ला रहे, मस्त लगिस, अच्छा खुश होए। आप ला? 5 में 5। 5 में 5। हाँ। पहली देखत रहे हो छत्तीसगढ़ी मूवी? नहीं, ज्यादा नहीं देखते, लेकिन अब से देखेंगे, बहुत अच्छा लगा। ये पिक्चर देख के अब लगत हे कि छत्तीसगढ़ी मूवी भी देखना चाहिए। हाँ, देखना चाहिए, बिल्कुल देखना चाहिए। के बजे का हो? हैं? के बजे का हो? अरे यार, सुबह ले आए हम 4 बजे ले यार। तो काय करत रहे? 4 बजे आके यहाँ सूत गए रहे हो का के? अरे सोए नहीं रहे, पेड़ में बैठे रहे यार, पेड़ में बैठे रहे। पेड़ में बैठे रहे हो? हाँ। का मिट्ठू गिनत रहे? हाँ, अरे नहीं, होती जैसे कि यूट्यूब में आएगा बोलने से। यूट्यूब में आई ना भाई, हमारा टाइम पास कर रहा है। दिखाना यार। हैं? वो का है, वो में, माइक में एमे दिखथे, वो में दिखथे। एमे दिखथे। हैं? अच्छा, एमे दिखथे। भाई, कौन सा है रे? सही से बतावे, कौन सा हरे पावर में? मोर पावर? कैसे लगा भैया? बहुत बढ़िया भैया। बढ़िया। बहुत बढ़िया। कॉमेडी वगैरह? एक नंबर। काकर कैरेक्टर अच्छा है? काका। कैसा लगा आपको? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा लगा। आज सब अच्छा अच्छा वाले मन मिलत हे, सब ला अच्छा लगे हे। कैसे लगिस आप? बहुत अच्छा लगिस। छत्तीसगढ़ आदिवासी वाले के हरे, ये पिक्चर बहुत अच्छा लगा। आदिवासी भाई इतना आगे बढ़ गए, बहुत अच्छी बात है। हाँ, हम भी आदिवासी हैं, आगे से भी आदिवासी। जय आदिवासी, जय सेवा। जय सेवा, जय बुढ़ादेव। गाना सुना। गाना तो भाई बहुत अच्छा लगा। गा के बताना भाई। गाना तो नहीं थोड़ी आता चलेगा भाई। यार। भाई की पिक्चर एक नंबर है भाई। और अगला पार्ट सपोर्ट करना है। सपोर्ट करना है भाई, अगला पिक्चर और निकालनी है ना भाई। आओ, आओ अमन भाई। बोल दे, आगे जनता मन ला बोल दे, का भाई बता दो भाई, पिक्चर एक नंबर है भाई। आगे चल के भाई अमलेश भाई ला सपोर्ट करो भाई, और आगे चल के ना एकर पिक्चर ला सपोर्ट करत जाहू। और अगर अउ पिक्चर लगही ना तो जरूर से जरूर आहू भाई। ये दे मोर भाई मिल गए फिर, मेड़ेसरा वाले भाई मन मिली जाथे कहीं ना कहीं से। तो भाई बात करथन, कैसे लगे? बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत बेहतरीन बना है। और आगे छत्तीसगढ़ और आगे ऐसे जाते जाए, ऐसा पिक्चर आते रहे। ऐसी फिल्म आते रहे हमेशा और ऐसे ही पिक्चर बनाते रहे, तभी जाके हमारा छत्तीसगढ़ और ज्यादा डेवलप होगा। 5 में कितना स्टार देबे? 5 में 5 भाई। 5 में 5। बहुत अच्छा। हाँ भाई, कैसे लगा आपको? ये बताते जाओ भाई। हाँ? मैं आमा ला खाहूँ ते कांदा ला धर। कोन ला कांदा ला धरा दी? हाँ? मन काका बोले ना। काका, डायलॉग है का? का, का? का किथे? मैं आमा ला खाहूँ ते कांदा ला धर। ओकर का मतलब है? का मतलब? मूवी देखहू, तब सब जानहू। कैसे लगिस था? बहुत बढ़िया है भाई, एकदम गजब है। मस्त। मस्त है। मजा आ गया। मजा आ गया। एक आध गाना। नागेश भैया के तो कॉमेडी भैया ताबड़तोड़ है एकदम। हाँ। बड़े भैया गाना सुनाइए भैया, एक गाना सुना। मैं अमलेश नागेश के एक ठो गाना सुनात हूँ, मोला तो ज्यादा नहीं आए। हाँ, ये गोरी हो, गोरी हो, गोरी हो, गोरी हो, लगे तो। कौन सा गाना? अभी अमलेश नागेश भैया गाए ते वाला पिक्चर। गोरी हो गोरी वाला ना? हाँ, तो 5 में के स्टार देबे? 5 में एला मैं पूरा 5 स्टार दूँ मोर तरफ से। सबसे अच्छा ये है कौन करे एक्टिंग? एक्टिंग सबसे ज्यादा मस्त मोला भैरा काका के लगिस। भैरा काका। हाँ। और फूफू के? फूफू के एक्टिंग भी जबरदस्त है। फूफू भी मस्त है। हाँ। और हीरोइन? सबसे अच्छा लगिस भैया। चिकारा वाला? हाँ, जो चिकारा बजावत हे, चार पांच झन रहिस ना, हाँ। ओ मन। अब एक तो काय हे चलत हे, मैं आमा ला खाहूँ ते कांदा ला। हाँ, ओकर मुहावरा ला तो कोई समझे नहीं पाइस हे। हमर जीतू भैया है ना, तो ओकर मुहावरा जबरदस्त समझाइस हे। समझाइस हे? हाँ। मस्त। हाँ। बढ़िया, मजा आमा के मतलब आमा ला नहीं धरना नहीं है, ओला देखना है, हाँ। और ओकर जड़ ला पकड़ना है ऐसे ही। तो आगे बढ़ना है। हाँ, आगे बढ़ना है। हाँ भाई, कैसा लगा मूवी? ठीक लगा। लेकिन हमें अच्छा लगे भाई, अमलेश नागेश के पिक्चर अच्छा लगे भाई। तमन कहा भाई। पिक्चर है भैया। बढ़िया। हाँ, एक नंबर पिक्चर है भैया। का अच्छा है? पिक्चर अच्छा लगे भाई, पिक्चर अच्छा लगे। स्टोरी अच्छा है, कॉमेडी अच्छा है। कॉमेडी यार अच्छा लगे भाई, कॉमेडी अच्छा लगे भाई। कॉमेडी अच्छा है। एक अमलेश नागेश का वीडियो तो बहुत अच्छा लग रहा है। वीडियो अच्छा लग रहा है, पिक्चर अच्छा लग रहा है। कॉमेडी भी अच्छा है। हमन जाते भाई, कितना में संगवारी मन आए ना, वो उतने सब्सक्राइब करें। मूवी ला ऐसे बढ़ाए, ऐसे बढ़ाए, ऐसे बढ़ाए, हमन ला एकदम अच्छा लगे भाई। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मूवी सब्सक्राइब करे कि चैनल ला सब्सक्राइब करे? मूवी ला भाई, मूवी ला। मूवी सब्सक्राइब करे। तो 5 में के स्टार? 5 में के स्टार देबे पिक्चर ला? भाई, मोर तरफ ले 2 स्टार पक्का। अमलेश नागेश मोर दोस्त। आज मोर यार। तारीफ करके 2 स्टार दे, दिल तोड़ देस यार। मैं तो 10 स्टार देता हूँ भाई। तो देख सकते हो, ऐसे रहिस हे आज के रिव्यू है, बहुत अच्छा रिव्यू है। ऐसे आज जो पहला दिन में हमला रिव्यू मिले रहिस हे, कुछ नेगेटिव रहिस हे, कुछ पॉजिटिव रहिस हे, लेकिन जो आज जो रिव्यू मिले है, बहुत अच्छा रिव्यू मिले है। जो भी देखे बर आए रहिस, वो सब ला आज के मूवी पसंद आए है और ऐसे ही पसंद करते रहो, आगे बढ़ाते रहो। छत्तीसगढ़ के जो पिक्चर है, छोटे बजट, बड़े बजट के पिक्चर जैसे भी बनत हे छत्तीसगढ़ में, ओला देखो, आगे बढ़ाओ, ताकि बड़े बजट के फिल्म आ सके, ताकि बोल सकन कि छत्तीसगढ़ में भी बहुत अच्छा फिल्म बन सकथे। तो ऐसने वीडियो देखे बर हमर चैनल में जुड़े रहो और वीडियो मन अच्छा लगत होही तो लाइक कर दो और सब्सक्राइब कर दो। और मिलथन जल्द ही अगले वीडियो के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय जोहार, जय छत्तीसगढ़।